सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 18 बच्छर से ऊपरे वालन के 28 तारीख से बिहार में करल जाए रजिस्ट्रेशन। बंगाल में 2 चरण के चुनाव अभियो बाकी है। राहुल गांधी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के बाद ममता दीदी भी बढ़कर रैली न करे के कारण फैसला। सभे लोग करतन वर्चुअल रैली। बंगाल में छठा चरण के चुनाव में पड़ल 79% वोट। भारत कोरोना के मामला में बनौलक कल वर्ल्ड रिकॉर्ड। 24 घंटा के अंदर एक दिन में 3.14 लाख कोरोना संक्रमित भेटैलन। 18 जनवरी के अमेरिका में एकरा से पहले भेटैलन हल 3,00,669 कोरोना संक्रमित। कोरोना के कहर अपन राज्य बिहार में भी जारी है। 24 घंटा में यहां भेटैलन 11,489 संक्रमित। बिहार में 59 आदमी के 24 घंटा के अंदर कोरोना से मौत होला। कोरोना के डॉक्टर या स्वास्थ्य कर्मी के मौत होवे पर उनका परिजन के भेटायत सेवा काल तक के सैलरी। बिहार सरकार ऐसा फैसला कल का है। कोरोना के डर से लोग सरकारी अस्पताल में न आ रहा है। बीमारी होवे पर वो अपन इलाज प्राइवेट डॉक्टर से करवा रहा है। सिलचर हवाई अड्डा से 300 हवाई जहाज के यात्री बिना कोरोना जांच करवौले हवाई अड्डा से 9-2-11 हो गया। अमरनाथ यात्रा ले पंजीकरण कोविड के दिखाई अस्थायी रूप से निलंबित कर देवल गए। पूर्वी चंपारण में आंधी पानी से तबाही मच गया। कैखन पेड़ उखड़ गए त घर के छानी छप्पर भी उखड़ गए। उत्तर प्रदेश के शाहजहांपुरी में रेलवे क्रॉसिंग पर रेलगाड़ी 2 ट्रक और एगो मोटरसाइकिल में धक्का मारल, जकरा में 5 आदमी के मौत हो गया। ऑस्ट्रेलिया चीन के दिलक बड़गर झटका, रद्द कैलक belt and road project. Indonesia की लापता पनडुब्बी के पता लगावत भारतीय नौसेना। ब्रिटेन भारत के अतिरिक्त उड़ान के मंजूरी देवे से कैलक इनकार। सऊदी अरब में अब पढ़ावल जाए रामायण और महाभारत। भारतीय मूल के बबीता गुप्ता बनलन अमेरिका के पहला सहयोगी अटॉर्नी जनरल। गया जिला में 4,939 आदमी के कोरोना टेस्ट करल गए, जकरा में 791 आदमी कोरोना पॉजिटिव पावल गए। मानस मंच के संयोजक, निराला साहित्य परिषद के सचिव, गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन के उपसभापति, मानस के प्रवचनकर्ता, नाजरेथ एकेडमी के हिंदी शिक्षक डॉक्टर राजीव रंजन पाठक के कोरोना से होयल मौत। मध्य विद्यालय गेंद बिघा गुरारू के प्रधानाध्यापक बिपिन जी के कैंसर से मौत हो गया। उन्हें अतरी के पूर्व विधायक कुंती देवी के भी निधन के समाचार है। मानपुर के सनौत पंचायत में दुधैला आहरा पर मनरेगा से लगावल गए पेड़ के असामाजिक तत्व के लोग काट दिलन। अब आप कुछ खेल के समाचार। Royal Challengers Bengaluru Rajasthan Royals के 10 विकेट से हरा दिलक। बेंगलुरु के तरफ से देवदत्त पाडिकल बनौलन 101 रन त कोहली आईपीएल में पूरा कैलन 6000 रन। श्रीलंका के खिलाफ बांग्लादेश पहलका टेस्ट में बनैलक 474 रन। बांग्लादेश के कप्तान मोमिनुल हक जड़लन शतक। बार्सिलोना ओपन टेनिस में नाडाल अगला दौर में पहुंच गया। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि पश्चिमी विक्षोभ के चलते झारखंड और बिहार के कुछ इलाका में आज पानी हो सका है, आंधी भी चल सका है। मौसम के ई बदलाव से बचथिन, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहरे से घरे अयला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन। चली चलित अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।